बाबा, मारे टिकट बनाया कोनी बनाया? कोनी बनाया टिकट, कोनी बनाया। तो मैं मारवाड़ जाऊं पछे। मारवाड़ थने मेलणा नहीं है, मैं जा रहा हूँ। क्यों, मारवाड़ जाऊं, देख रहा हूँ पछे। हाँ, थारे फैक्ट्री रुकड़ रहना है। फैक्ट्री रो काई, थे हो बस बाबा मोटा। मैं बूढ़ो आदमी हूँ, घर मिलती रहे, आदमी आए मार गोडे। ए सही कहवे। नहीं माँ, मैं जाऊं। मारी बात सुन, तू पढ़ियोड़ो है। सगळी फैक्ट्रियां होरी हमाळी, मजदूरां ने होरा हमाळी, हिसाब किताब होरो करी, ए थोड़ा अनपढ़ है। जन मारवाड़ कुण जाए बस घर में? मारवाड़ तो मैं देखा, मैं कुण जाए, कुण नहीं जाए। भले देखा। भले काई देखो, मने भेज दो। हाँ, तने नहीं भेजा, तने नहीं भेजा। तने कोनी भेजा? काई हो? तू पढ़ियोड़ा है रे, लाख लाख लेबर देखो, सब कागज बात ना सब रह के यूं। फैक्ट्रियां निंग राखणी मने। आपको शरीर कियो करे कोनी, तू क्यों जिद करे बावळो वजू? तब आपने भेजा। फैक्ट्रियां री निंग राखी, निंग राखणी है, हिसाब किताब होरो करनू है, मुंडा कन तिवार रो है माहौल है, इन वास्ते। बा, कागज आयो। हैं? बा, कागज आयो। मारो कागज आयो? हाँ। अरे वाह, आज तो मैं भला ही कोई चोखा आदमी रो मुंडो देखियो जको गाँव कागज तो आयो है। बांचां तो खरी काई लिखियोड़ो आयो कागज में। श्री श्री जोगली की गांव मोकलपुर शेर, भाई साहब को राम राम, मालूम है वेर। अठे आपणे होली को दिन है, आपरी शादी याने हाल 12 महीना कोनी आ, जरूर जरूर पधारजो। अठे भोजाई थांको इंतजार करे है, मैं घर का ही इंतजार करां। आनी थे नी आवोला नी, तो देख लो आप होली थांके बिना फीकी रेवेली। ज्यादा तो कोनी, आपां के मारवाड़ के मायने अबार नयो चर्चो चाल्यो है के जका रो ब्याव मुकलावो हेवे, जको ही होली को डांडो रोपे, जको थाने होली को डांडो रोपने घरे आणो है। वाह भाई वाह, तो ठीक है जरा। हाँ, मजो आएगो है। सेठो राम राम। राम राम, राम राम। राम राम, राम राम। राम राम। काई हो? काई, काई? हैं? की आया, काई हो? काम कर छोड़न। काम छोड़ तो आया या। क्यों, काई हो एड़ो? देखो, बात एन की है। हाँ। मारे घरूं आयो कागज। तो? जको थे पहले तो मने कियो भाई, के तो छोरो जाए, के सेठ जी जाए। हाँ, छोरा तो कैंसिल कर दियो मैं। कियो पिया टका एक सेठ हाथ भेजता। हाँ, सेठ हाथ भेज देता गाँव। पण पिया टका री बात कोनी। तो काई बात है? मारे लिखियोड़ो आयो कागज घरूं। हेठा बैठ बात करो। कागज लिखियोड़ो आयो है। काई कियो? आपणे मारवाड़ के मायने नी। हाँ, मारवाड़ में काई? अबार नयो रूल्स चाल्यो है। क्या को? रूल्स वो चाल्यो है। हाँ। थाने तो खुद ने सेठानी जी ठा है। हाँ। के भाई, मारो ब्याव यान हाल 12 महीना हुया कोनी। हाँ, कोनी है। कोनी है? हाँ, कोनी है। जरा हाल तो 7-8 महीना हुया है। हाँ। जो आपणे होली है। जको मारवाड़ के मायने जका रो ब्याव हेवे नी। तो काई करे होली ने बटे? हुणो तो खरी। हाँ, बोलो। मारो यो नयो नयो ब्याव। हाँ, ब्याव तो सगळा का ही हुआ, थाको काई नयो नयो होयो। पण हाल 12 महीना हुया कोनी। हाँ, तो अब होई 12 महीना तो। अब पहली होली है। हाँ, पहली होली है। अब बात जको कागज में लिखियोड़ो आयो है। हाँ, काई आयो है? के कागज देखता ही गाड़ी बैठ जाए जो 7, 8, 10 दिन रिया होलिया रा। क्यों, काई हो एड़ो? बटे मारे डांडो रोपणो पड़ी। काके बटे डांडो रोपणो पड़ी? मारो ब्याव हुयो जो मैं ही डांडो रोपूं। थे डांडो रोपो बटे? नया छोरा को ब्याव हुवे नी। अच्छा। कोई डांडो रोपिया करे। अच्छा, जिको ब्याव पहलो मुकलावो है, जको डांडो रोपो। ब्याव मुकलावो हुवे नी, जको होली आले दिन है नी। हाँ। खाए, पी, निरबे, आराम हूँ। हाँ। काई भोजन प्रसाद कर। पछे डांडो रोपे। पछे डांडो रोपे होली रो। हलापी जीमर। हलापी जीमर। ई बात है, मैं जाऊं सेठानी जी, थांगे बेटा ने भेजो मती, थांगे सेठा ने मत भेजो। ए मो एक माथे जाणो ही पड़ी मारे ही। अरे कने जाए पछे, कोई बेटा जावे, कोई डांडो तो मने रोपणो है। मैं रोपूं डांडो जाए, मारे लुगाई तो पछे घरे ही है। हाँ, यो। हाँ, बस हाँ, लुगाई, मतलब नयो ब्याव, ए, आछी केवे हो, थे काई करो पछे? थे बटे मारवाड़ जाओ तो मारा अठे डांडो कुण रोपी? अरे हाँ, सेठानी जी। और ओ रोपे मना, बच्चो रोपे। अरे हुणो मारी बात। हाँ। ओ आपणे रूल्स चल्योड़ो है। हाँ। मारवाड़ के मायने के भाई घर को धणी हेवे नी। हाँ। वो ही डांडो रोपे। हाँ, तो पछे मारे ए जाप रे, मारे डांडो कुण रोपी अठे? थांके तो बिना डांडो ही रहो थे तो। नहीं, सेठानी जी। नहीं, कोन जाबा दूं, मारे डांडो ही रोपी अठे। छोरा ले जाओ थे। थे तो ए सेठां को डांडो रुपाओ। हाँ। यार मैं मारो डांडो ले जाए घरे रोपूं। हाँ, तो छोरा ने हाथे ले जाजो मारा ने। हाँ, थांका छोरा ने भेज दो, हाँ, हाथे। हाँ। डरो मती, पाछो टिकट बनवाए दो इरो। हाँ। एर मारो। हाँ। एर वाह, मैं तो मारो डांडो रोप लेऊं। हाँ। एर इरे कटी कटी थाल पड़ी नी। हाँ। डांडो रुपा दीजो। अरे डांडा की तो पड़ी तो पड़ी, पड़ी होय तो करां कटी डांडा री। हाँ, बात साची है। ठीक है? हाँ, ठीक। अरे माँ, मैं जातो रहूं बठे मारवाड़। हाँ, मारवाड़ जा तू है, बाबू अठी है। हाँ, हाँ। तू जा। जो सेठां। हाँ सा। थे डांडो रोपो नी। हाँ। मने फोन कर दीजो। कर दिया। ओ नेम है, होली देखो, होली को दिवाली पूछा नी। हाँ। कि भाई 8 बजे को, 7 बजे को, 9 बजे को मोरत हूं दिवाली पूछा। हाँ, मोरत हूं पूछा। मोरत हूं होली मंगलावां। मोरत हूं राखी बांधा। मोरत हूं राखी बांधा। हाँ। मोरत हूं होली को डांडो रोपा। हाँ। तो सेठां, हाँ सा। मतलब है, लगभग 11 बजता ही, 11:15 बजता ही डांडो रोप देणो देख। 11, 11:15 आधी रात रा। डांडो तो आधी रात का, आधी रात कठे है। 11, 11:15 आधी रात ही वे। हाँ, 12:30, 12:45 बजे आधी रात है। हाँ, थे तो बूढ़ा आदमी हो। सही बात है। बेले बेले रोप दीजो। हाँ, टेम मती। टेम मती। डांडो रोप दो, सेठाणी जी। हाँ, रुपाई देवां। ए आगे बात है नी? हाँ, मैं रुपाई देऊं। थाने रुपाणो डांडो। हाँ, रुपाई देऊं मैं। ए, मारे तो खुद री है नी। हाँ, थे डांडो रोपो जाएगा। मारे तो खुद री है, डांडा वाली जचगी। हाँ, हाँ। जको पिया सेठां कने है तो देवो। नहीं। नी है बे। पया मेल देवां, मैं छोरा ने दे दिया। छोरा ने दे दिया? हाँ, छोरा ने दे दिया। ले। देखो, एरिया छोरा कने पया कर। वाह, चाल जावां, टिकट बुक करा ले प्लेन को। हाँ, फ्लाइट को टिकट करा ले हट गई। चल माँ, जावां माँ। हाँ, जाओ थे जाओ। ठीक है। सेठाणी जी, राम राम मान लो। हैं? हावळ रोपजो डांडो। डांडा तो रोप देवां, होली का दिन है, देखो। हाँ, लूडो नी सीजे। हाँ, घणी तो चंग बजावां। हाँ। घणी फागण बोलां। हाँ। यार, घणी पिचकारियां मेलां। अरे मेलां। आ पिचकारी बंदियोड़ी है नी? हाँ। जकी पिचकारी तो ले जाए खोलां। बठे खोलजो। ठीक है। राम राम मानजो होली रा। हाँ, मैं तो जावां अब डांडो रोपणे। हाँ, रोपो, रोपो। मैं रोपां, थे रोपो। हाँ। ठीक है। हाँ। थे हो बूढ़ा आदमी। हाँ। थाको ए डांडो नी रोपे, हारे फाड़िया गाल रोप दीजो। हाँ, रोप दे। पर डांडो रोपणो थाने। रोपणो। हाँ, हाँ, ठीक है? हाँ, ठीक, ठीक, जाओ। वाह, राम राम सेठाणी जी, ठीक है, जाओ भाइयों मत। चलो।